भैया, हम भोजपुरी गायक कलाकार श्री कृष्णा राजभर आप लोग के बीच में फिर एगो राजभर समाज के गीत लेके आवत है। और ये गीत राजभर एक्सप्रेस चैनल और अखीराज इंटरटेनमेंट के माध्यम से जाई बड़े भैया अखिलेश राजभर और संतोष भारद्वाज जी के देख रेख में इजाद बा। कहना हो अपने समाज के यहाँ तक अगर जे लियाल बा तो के लियाल है, आवे वाले पीढ़ी के ही बतावे खातिर संदेश देते हैं अपने गीत के माध्यम से। कहना हो अरे तरी गई लेना ये भैया, तरी गई लेना राजा भर के खंडनावा, तरी गई लेना अपन समाज कैसे तरिगल भैया और के करे अइले से तरिगल। कहना हो अरे साहब सुखा देवा राजा भर कुल में भइला, अरे उन्हीं के बाद वो पीराज भर जी अइला। भर कुल में भइला, उन्हीं के बाद वो पीराज भर दियैला। अरे उन्हीं के बाद वो पीराज भर दियैला, उन्हीं के बाद वो पीराज भर दियैला। राजा भर जी के नमवा जगा दिहलेना, कहल जाला भैया। लोग बतावल और बाबा साहब अम्बेडकर जी बतावत रहलन, साहब कांशीराम जी बतावत रहलन कि जौने समाज का इतिहास ना होखे वो समाज का वर्तमान कबो ना बन सकेला गुरुजी। लेकिन हमान के समाज के इतिहास ढूंढे वाला खोज के निकलना सबसे पहले अरे एमपी साहब जय प्रकाश जी अइला। अरे पंचामा गुरु इतिहास बतैला, प्रकाश जी अइला। पंचामा गुरु इतिहास बतैला, अरे पंचामा गुरु इतिहास बतैला, पंचामा गुरु इतिहास बतैला। राजा भर के पहचानवा बता गइले ना, इतने ना है भैया। हम के समाज में आप लोग से बतौनी कि समाज के यहाँ तक पहुँचौलस तो माननीय सुखदेव राजभर जी और ओम प्रकाश राजभर जी। लेकिन समाज के इतिहास निकाले वाला डॉक्टर पंचम राजभर, डॉक्टर एमबी साहब जी, जयप्रकाश राजभर एडवोकेट। लेकिन समाज के साबित करके देखा जाला कि हम राजा सुहेल देव जी का वंशज हैं, जा वीर खानदान कहीं जा के साबित कैलस। अरे
बाहुबली हो धर्मेंद्र जी अइले